ये देखो, बहुत सारा खुखड़ी लानिन हे। देखो, बड़े बड़े हे, मस्त। खानदानी रहीजादी आत है। जाएंगे तो अच्छा दिखेगा। संगवारी हो, सब्सक्राइब करो मोर चैनल ला और दबा दियो घंटा ला, ताकि आप मन ला सबसे पहले मोर वीडियो देखे बर मिले। देखो, एक ये वाला कांटा वाला पौधा है, देखो। और ये हमर करा ये तीन ठो तोड़ के लाने हों, एक बड़े पौधा के ला यहाँ पे लगाना है। एक ठो लगा चुके हैं, ये देखो, ये मस्त जुल्फों वाला पौधा, मस्त फोकस, मस्त। देखो कितना जबर है। एक तोड़ा है, अब यहाँ लगाया जाए। एक ठो ये कांटा वाला भी लगाल है, ये वाला, ये भी मस्त दिखत है। एला भी अगर तोड़ तोड़ के लगाए ले बहुत सारा हो जाही। एक ठो वो कोना में लगिस है, बाकी एला यहाँ लगाया जाए चार ठो। यहाँ एक कोना में एक ठो, यहाँ एक ठो। फिर यहाँ एक ठो। फिर एला ऐसे करके लगा देना है। ओकर बाद में एला अच्छे से ढक देबो। ये हो गए दो ठो पौधा, एक, दो और दो ठो और बचे हैं, एला भी लगा दिया जाए। ये देखो, ये वाला हमारा मेन पौधा, कांटीला वाला, और ओकर अगल बगल में मस्त हरा हरा वाला चार ठो, एक, तीन, चार ठो। और इनमें गोंदा फूल लगाना है करके एला मना किया गिस हे, नहीं तो फिर एला तोड़ के लगाया जाथे। एला जितना भी बनिस हे ना, ये सब ला तोड़ के हम यहाँ लगा सकत हन। एहर बहुत सारा पेड़, ऐसा पौधा बन जाही। इस पाँच। पैसा, पैसा, पैसा। हम बहुत रईस है ना जी। ये देखो। हाँ। कम थोड़ी हमारे हम नोट नहीं, चिल्लर गिनते चिल्लर गिनते रहते हैं। देखो, और थोड़ा मोड़ा नहीं है, इतना वजन है, कम से कम 10 किलो होगा। देखो, 10 किलो, देखो, 10 किलो से ज़्यादा होगा, है ना जी? पूरा बिंडल बिंडल पैसे हैं, इतने पैसे, इतने पैसे, क्या करोगे इतने पैसे का? पूरा पैसा ही पैसा, पूरा देखो, पैसा ही पैसा। खानदानी रहीजादी आत है, काला बोच कैसे कि भल ले चिल्लर पैसा ला बोच कैसे, कम से कम 5 किलो होही ना ये? 5 किलो होही। एक पिंजरे में रखे थे कि मत भागे, कहीं खो मत जाए करके। अभी खा पी के बढ़िया ठिन्ना हो गया है तो दौड़ रहा है, खा पी के मस्त घूम देता है। ओए मैना, चलो वापस चलो, तुम्हारी और एक बहन थी, इंतजार कर रही है पिंजरे में। चलो। रुको, रुको, रुको। चलो। मैना नखरा वाला, ये देखो, वो दे वहाँ पिंजरा है, मतलब इसको कुछ एक ठो छोटा वाला थोड़ी निकलता है, इसको छोड़ के भाग जाता है ये हमेशा, ये करके। चलो, कम ऑन, अंदर चलो। बिस्किट खाओ। ये देखो, बहुत सारा खुखड़ी लानिन है। देखो, बड़े बड़े है, मस्त। देखो, इतना बड़े बड़े। ये देखो, ये देखो, मम्मी लेके आइस हे, बहुत बड़े बड़े है। ये देखो, मस्त छाता, बरसाती छाता, बहुत सारा। ये तो एक ही जगह मिलिस होही आसपास में, सरई पेड़ के नीचे, है ना जी? ये देखो, ये तो और बड़े रहिस। ये देखो, लेकिन अभी थोड़ा सा छोटे दिखत हे। दिख रहा है, यहाँ से जाएंगे तो अच्छे से दिखेगा। वो जंगल में बनता है, वो जंगल में बना होगा, उधर का जो पहाड़ नहीं है? हाँ। उधर ही। जाथों, चिरई ला देखे जा। जाओ तो तीनों जाओ, फाफा धर लाना जाओ, चिरई बर जाओ। धरेन तो हन। कहाँ? ओ दे बोतल में। सही में लाने? संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दू और चैनल ला सब्सक्राइब करे ला बिल्कुल मत भुलाहू। आप मन के एक सब्सक्राइब करे से हमर मन के उम्मीद बढ़थे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।